ચલો કઈ નહીં હવે મજા તો ભાઈ ગાડી પોતાની છડાવે છે ઉપર અને અમે પહોંચી ગયા છે કેમ્પ સાઈડે તો જોઈ લો ભાઈ અહીંયાથી ગાડી છોડાવે છે અહીંયા ઉપર માટે સી નાઇટમાં કેમ્પ મસ્ત લાગે એમ છે નહીં હમ એટલે

ભાઈ મને લિફ્ટ આપી એનું બધું એક્સપ્લોર કરાયું ને બસ સામે પાકિસ્તાનના ના બંકર છે બિલકુલ સામે હું આ જગ્યાએ છું અહીં કેમ્પિંગ છે ને ભાઈ એની ગાડી જો અહીં ઉપર ચડાવી દીધી આગળ બધું બતાવું છું તમને તો સો અત્યારે આગ સળગાવવા માટે જો બરબી રેડી લાકડા પણ આવી ગયા નહીં સળગાવવાની તૈયારી પણ થઈ ગઈ તો આ ભાઈ છે બધું બધું અત્યારે લઈને ચાલે છે ગાડી જાતે બધું જો આને કેમ્પિંગ ખોયેલું જો સહી બાત

एक बार आग पकड़े फिर कितना भी गीला हो तब भी चलेगा ये nice जिसको experience. हम मतलब घरों में भी यूज़ यूज़ करते करते अगर हमने आग जलाना होगा तो तो इसी लकड़ी का यूज करते हैं अच्छा तो अभी तो ये थोड़ा थोड़ा गीला गीला है भाई। थोड़ा गीला है भाई सा इसके टाइम लगेगा ये अभी बारिश मतलब है ना है आ, लियो जो ही लियो पकड़ी ली थी ये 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 गैस की तरह देखो एकदम इसमें कुछ नहीं खाली लकड़ी है आराम से जले गए पूरा पूरा भी जलेगा गए पेट्रोल है डायरेक्ट जी पता ही है कि तो ऐसे मतलब आ लकड़ी अरे क्या हम चाहे हाँ अरे आ लकड़ा माँ हाँ गैस अच्छे हम जलियो ना आप जलियो आज ये लकड़ी से ये बात

हॉस्टल में रुका हुआ था चप्पल पहन के चला गया अरे ऐसे ऐसे भी हो ही घूमना है भाई मजे मजे सही ना तो फिर यार इनकी स्माइल बहुत तगड़ी है बहुत सही है तो भाई थैंक यू सो मच

किसी और मिशन पे थे मिशन ही खत्म किए मैं बोला नहीं ये सेवा करनी थी वैसे नहीं कर सके अरे नहीं भाई नहीं यार नहीं जितना आपने किया ना वो हमको मालूम है सही है ना तो फिर से अगेंस्ट थैंक यू सो मच आपका जल्दी से मिलेंगे यार और फिर से मिलेंगे पकर पकर पकर। जल्दी ओके थोड़ा इस तरफ थोड़ा इस तरफ ओके डन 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 थोड़ा इस तरफ बस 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 थोड़ा सीधा कर लो थोड़ा सीधा

क्या बात है भाई इस गड्ढे से निकल लिया पूरी गाड़ी नहीं बाकी इस गांव के नजदीक से ही निकली है लाइट यार बहुत, बहुत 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 बिल्कुल आप देख रहे हैं सारे लकड़ी के घर बने हुए हैं इंस्टाग्राम की रेल बनती है यहाँ पे સૌથી જુના ઘર છે જોઈ લ્યો લાકડી થી બનાવેલું છે એકલા લાકડા એમાં સિમેન્ટ વિમેન્ટનો યુઝ જ નથી જો ખાલી અને આયા લાઈટ આવતી નથી ભાઈ આવે છે તો ખાલી 12 વાગે થી 5 વાગે એમ કે કાપે છે પણ જનરેટર થી અને સવારમાં 8 વાગે ખાલી તો જોઈ લ્યો ખાલી કેટલા ઓલ્ડ છે નહીં એકલા લાકડા થી બનાવેલ છે જો ખાલી लाइट ना दी जो सोलर लाइट लगा लग है जी से है लकड़ा घर से एकदम आ एक से सीमेंट थी बना ओके लो अकेब बुद्धि मोस्ट तो लकड़ा यार कितना जूना है आज़ खाली तो हम लोग अभी एलओसी आ लास्ट गांव से एलोसिनो नो थे बिल्कुल सामे से अब पाकिस्तान ने बॉर्डर पर बिजु काय न थी रियो लास्ट गाव जो केम से जो खाली एक ला लाकड़ी थी बना लो ये ऊपर आ पहले पहला ऊपर गांव है वो कौन सा जंगली गांव ये रोड कहां जा रहा है जंगली गांव जा रहा है ना ये वाला रास्ता हाँ। ओके ओके ये वाला रास्ता जा रहा है जंगली गांव वहाँ पे ऊपर रोक लेते हैं जंगली गांव आज जो भाई अत्यारे हाँ, हूँ पहुंची गयो छू

ओके भाई आ भाई की बात कर छ

इसलिए हमारी एक डिमांड है या, या, जब ये हम बॉर्डर के लोग मजबूत तब हमारी दिल्ली मजबूत सही बात है और हमारी एक डिमांड है टनल गुरेज की एक टनल जो बांडीपोरा से गुरेज तक होनी चाहिए और जब टनल होगी तब हमारे एक भरोसा है कि हम हर किसी डिस्ट्रिक्ट स्टेट से कनेक्ट है विंटर यहाँ छह महीने का विंटर आता है छह महीने विंटर में जैसे कि हमारा कोई भी प्रॉब्लम होती है और हमारी एक नाउमीद होते हैं हम लोग कि शायद मेडिकल लेवल में हम पीछे हैं और यहाँ फैसिलिटी नहीं है जैसे कि कोई डिलीवरी केस है ब्लड की जरूरत है ऐसे बहुत डेथें हुई हमारे बहनें जो जिनको अच्छी टाइम पे वो मेडिकल फैसिलिटी नहीं मिली कारण क्या हुआ कि यहाँ वेदर खराब होता है खाली नहीं आ सकते हैं इसलिए हमारी पूरी ये गुरेज की तीस हज़ार लोगों की एक ही आवाज़ है कि हमारे एक टनल होने चाहिए गुरेज की टनल जो बान्डीपोरा और गुरेज को कनेक्ट रखें वो okay. तो ये हमारी इस गांव में कितने लोग हैं टोटल है। नहीं गांव तो ये बड़ा गांव है साव चूल्हे है इस गांव के okay. और ये ये ब्लॉक है ब्लॉक बक्तौर में आते हैं बक्तौर में हाँ। और डावर भी एक हमारा तहसील है okay. साब डिस्ट्रिक्ट है और तलेल भी है बहुत पॉपुलेशन तो यहाँ लगभग 30 पैंतीस हजार लोग हैं इतने सारे है। इतने हजार और डिफेंस साइड से भी बहुत है जितने लोग उसे डबल कर दो आप तो यहाँ तो मतलब आर्मी वालों की तो हेल्प नहीं, नहीं हेल्प तो हर जगह की मिलती है सर ऐसे नहीं है कि जो हमारी पुलिस है यहाँ या हमारी फौज है हमारी बाकी डिपार्टमेंट से हेल्प तो मिलते हैं मगर थोड़ा विंटर में तो प्रॉब्लम रहता है यहाँ पे बारिश बर्फ बर्फ तो दस फुट भी गिर सकते हैं सर छह फुट भी मर हाँ, एक इन्मेर... दस फीट मीन कितना हो होगा दस फुट ये मान लो सर ये है ना सर ये पूरा पुल इसके ऊपर से होता है पावर इतना मोदी जी आया तब से हम लोगों को यहाँ एक कनेक्ट रोड होता है जैसे okay. डोजर यहाँ तक बराबर आता है मतलब ये सब क्लीन

मतलब अभी इंडिया, इंडिया भी आगे हम भी आगे ऐसे हाँ नहीं, तो हाँ तो नहीं है मजबूत तो है सर सात घंटे तो यहाँ लाइट है गुरेज में अभी चौबीस घंटे चल रहे हैं अभी हमारे ब्लॉक में अभी धीरे धीरे इस साल लगभग अक्टूबर तक यहाँ चौबीस घंटे हो जाएंगे नहीं डेवलप तो होता तो तो है तो हो जाएगा हो जाएगा देखो आपको सभी मतलब से मैं मतलब बधी ना ये कहूँ छूँ एक रिक्वेस्ट से कि आ वीडियो बता मदर मतलब शेयर कर दियो कि भाई ने हेल्प कर मतलब आ या गाम यार लास्ट का उसे चलो तो हमें निकलिए आ गाम थी तो तरबल <Olá> ने कह दिया भाई बेटा टा काफी प्रॉब्लम्स हैं यहाँ पे यार अगर कोई देख रहा है ना डिपार्टमेंट <SILkap> વાત જવા દો તારા કોઈ પણ તમે ખાલી વાત કરશો ને દસ મિનિટ એમને ઉભા રહી જાય બધું શેર કરશે કેમ નહીં કેમ નઈ ને હસી મજા થી ખાવાનું પૂછે પાણીનું યાર ने बोला ले घर एम नहीं क्या बाहर ना के घर बोला कि नहीं सीधा घर बोला ले पासा मड़ी गया <laughs> आ जो आ भाई ना इच्छा है कैम्पिंग एरिया आ बीजी जगह आप आज ये आपका ही है ना हा? ये यही यही ये, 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 ये भी जावेद भाई का ही है दोबारा जावेद भाई आया फिर से फिर से जावेद भाई कनेक्टेड कनेक्टेड दिल से दिल से कनेक्टेड जो आपना जो कैंप जो लोकेशन जो सो અત્યાર અમે પહેલી જગ્યાએ નીકળી ગયા હા ભાઈ યુને મડીને તો અત્યાર અમે સા દાવર માં હા પહેલા જોઈ લ્યો અરે હાયા પણ કેમ છે આયા બર જો કેમ્પ છે અને કઈ હા બખોદ તો આવડી જઈ છે કિસન ગંગા તો આજે લાગે આણે બોલતો કે ખાલે તો બહુ જોરદાર નું જાતો તું

અને એક ખાસ વાત એ છે કે અરે કુતરો કુતરો ગુજરાતી અને અહીંયા ખાસ વાત એ છે કે અહીંયા ફાઈવ નેટવર્ક આવે છે જ્યાં હારા હારા ગામડામાં નેટવર્ક નથી આવતું અહીંયા ફાઈવ નેટવર્ક આવે છે બોલો આ મતલબ શું કહેવાય થોડુંક આગળ આવે છે હવે ઓકે વી હા એ જ ને

तो वो भी विंटर्स में कहाँ पे जाएंगे भाई तो चलो कहीं नहीं इनके बताए विश करूँ के भाई ये नहीं मांग पूरी करी जो जो आके गली से कहीं नहीं तो भाई ने पेट्रोल पूरा लिए फटफट निकलिए भाई सलामकुम ठीक ठाक बढ़िया जी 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 बहुत बढ़िया बहुत बढ़िया बहुत बढ़िया जी चलते हैं चलो ये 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 आपकी है हाँ, हाँ,

તો ફિલહાલ હર્ષદભાઈ નું અહીંયા આપણું ગાડી ઉપર નું ટેન્ટ ખુલી ગયું છે અને અહીંયા બીજા પણ ટેન્ટ છે તો જોઉં છું હું ટેન્ટ માં રોકાવ કે પછી ખુદ નું મારી પાસે ટેન્ટ છે એમાં હવે જોઈએ કેસા લગા ફાઈ કા ટેન્ટ બઢિયા હે ના કુછ ન્યુ તો અહીંથી જશે ગંગા અને ભાઈના ના ઇટેન બાજુમાં જ છે બસ એક પ્રોબ્લેમ છે બસ આ ચરકો નો જાય ક્યાં લગતા એ જાય કેમ કે અહીં લીજો અડધું તો હોય ગયું જ છે લાગતું નથી કે એવું કઈ થાય અહીંયા આ લખેલ છે સ્વિસ રોઝ કરીને છે કંઈક એ ભાઈની જ છે અને અત્યારે આ ટેન્ટ એરિયો છે સો ભાઈ બનાવે છે હવે કોફી તો આપણું સેટઅપ છે જોઈ લ્યો પેલા ભાઈ પણ સાથે છે અને આપડા ભાઈ જો કે ભાઈ અત્યારે રાતના એક વાગ્યા અને અમે બધા મસ્ત શું કહેવાય આગ જલાવીને બેઠા હતા મજા આવી ગઈ કઈક અલગ એક્સપિરિયન્સ હતો અને ભાઈ સાથે બહુ મજા આવી વાત કરવાની તો અત્યારે મને આ કેમ્પ મળ્યો છે જો સુવા માટે હું સવારમાં તમને બતાડીશ કેવું છે હું નહીં અને હું તમને કહીશ કેમ છે અને મારા માટે ફ્રી છે ઓ મસ્ત માણસો છે ને ભાઈ તો કઈ નહીં આપણો ટેન્ટ છે જાઉં છું હું આય હાય હાય એકદમ ગરમ ભાઈ પગ બગ સાફ કરી લે અહીંયા બૂટ ભાઈના પહેરીને રખડું મારા તો કોઈ સ્લીપર જ ઉઠાવીને ભાગી ગયા ચાલો કોઈ નહીં ભાઈ